बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, जइसे कि आप मन वीडियो म देखत हव, ये हवय धर्मनगर दामाखेड़ा के गेट। जी हाँ संगवारी हो, ये धर्मनगर दामाखेड़ा हरय अउ यहाँ हवय आराधना रिकॉर्डिंग स्टूडियो। ये गली हरय संगवारी हो, ये आप मन देख सकत हव आराधना ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो। जी हाँ, यहाँ किशन सेन जी के लगभग 90% गाना रिकॉर्डिंग होए हे। अब धीरे से हमन आगे बढ़थन त देखथन, देखो ये हरय स्टूडियो, आराधना स्टूडियो। यहाँ बहुत ही जबरदस्त ऑडियो रिकॉर्डिंग होथे अउ किशन सेन जी के बतात हव आप मन ला 90% गाना यही रिकॉर्ड होए अउ अभी आप मन ला सुनाबो भी। ये हरय हमर प्रोपराइटर राजा मानिकपुरी जी, जेन ह बहुत ही सुंदर आर्गन भी बजाथे। तोरे तिरछी नजर ह कटार होगे वो, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोरे मीठी बोली ह जीव के काल होगे गा, तोर मया मोर जीव के आधार होगे ना। तोरे मया के भरोसा जिनगानी गोरी वो, दोनों पीरती के लिखी वो कहानी रानी वो। हाय। मीठी बोली ह जीव के काल होगे गा, तोर मया मोर जीव। जी हाँ संगवारी हो, यहाँ ले किशन सेन जी के गच कुंदरू, मोर तिरछी नजर पार्ट 1, पार्ट 2, ऐसे बहुत सारा गीत रिकॉर्डिंग होए हे। आप मन वीडियो जब देखे बर जाथव किशन जी के, तो अंदर डिस्क्रिप्शन आप मन देख सकथव, ओमा बहुत सारा सब के नाम लिखा रहिथे, कौन का बजाए हे, कैसे। आओ सुनथन ये गीत ला पूरा, कैसे गइस किशन जी ह। क्या बात, क्या बात। एक नंबर है। ठीक है, क्या बात। ठीक है। ये गीत म तबला अमर सेंद्रे जी, आर्गन राजा मानिकपुरी जी, पैड आर्यन नायक जी अउ बांसुरी अउ बेंजो मंचल मानिकपुरी जी ह बजाए हवय। डमी लेते हैं, डमी एक बार। Ready, 1 2, 1 2 3 4। ठीक है। तो संगवारी हो, ये हरय आराधना ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो। अउ आपो मन ला अपन गाना ला मस्त से मस्त बनवाना है, त आप मन चले आओ धर्मनगर दामाखेड़ा, जेन बलौदाबाजार जिला में हे अउ रायपुर अउ बिलासपुर मेन रोड के सेंटर में लगभग पड़थे। आप मन मैप के द्वारा आ सकथव, अपन गाना ला अच्छा से अच्छा रिकॉर्डिंग करवा सकथव। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, एला लाइक करहू, चैनल में नया हो त सब्सक्राइब करहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।